का ना भीतर जाइबा जहाँ साइल बड़ा वही जो चल जाइबा तहरी माई के उतरबा के ना चढ़ जा तेरा ऊपर कतना चढ़ला के बाद तो तू पैदा भइलो को अभी एकरा आइला 9 महीना नहीं खे भई कतना एकर बाबूजी चढ़ल होई है रिक्शा पर टेम्पू पर तब न जाके आइल होई बेचारा इतना मेहनत के बाद है बताओ ऊपर चढ़ अंतरिक्ष में जाइबा जो हमार गाना आजकल हो जी बाजता हमार गाना अंतरिक्षों में बाजता ओ जिगिया दोसर के हो नेखे सुन ले के आदमी सुन ले बा ऊ के बा ओ पेट्रोल डालने के बाद अंतरिक्ष में मिले ले कि माँ के ज्योति से नूर मिलता है सभी के दिलों को सुरूर मिलता है कि माँ के दरबार में जो जाए खाली उसे कुछ न कुछ जरूर मिलता है। प्रेम से बोलिए आने वाली मैया की। चलिए पूजा पाठ हो गए हम जानता नहीं कि छपरा शाम के बाद मस्त हो जाला चुनाव में हम 8 बजे के बाद जब घूमे तो क्या ओके ओके हम कहे कि कौना काम में ओके कहता वोट मारी कि खाली ओके कह के छोड़ दे रे लेकिन अच्छा है जिंदगी जिए मस्त रहिए। कौन गाना सुना थी बताओ ना। हाँ 3 थार हो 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 ला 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 कि जय गणेश मंगल करना विघ्न हरो गणरा एक दंत करी बरी बदना सिद्धि करो देखा वो बीत गइल बा वोट चोरी भइल बा कि डकैती भइल बा ऐसे कोनो मतलब नहीं है। जे जीतल बा ओकरा के बधाई देवे के बा हमनी के और प्रयास करे के बा कि हमनी के विधायिका छोटी कुमारी जी कम से कम छपरा के बेहतर खातिर जितना बढ़िया हो सके वहाँ के कार्य करी। अगर हम जीते रहते तो हमार जिम्मेदारी रही लेकिन वहाँ के जीतल बनी हमारा तरफ से शुभकामना बा बहन के किरवा छपरा के जितना बेहतर हो सके रुआ बनाई। हमने से जहाँ भी सपोर्ट आज भी रुआ चाहिए खेसरिया के जहाँ जरूरत पड़ी अपना छपरा के विकास खातिर खेसरिया हमेशा खड़ा रहे। छपरा के बेहतर बनावे खातिर हमके विधायक बनना के जरूरत नहीं थी। हम स्टार बन के भी रउआ सबके मदद कर सकतनी और अपना छपरा के बेहतर बना सकतनी। लेकिन आप सबके दिल में हमारा प्रति हमेशा से सम्मान और एगो दुलार अपना भाई खातिर अपना बेटा खातिर बा वो प्यार के हमेशा कोशिश करे ले जे हमर वह सबके दिल में हमेशा बसा रही और वह सब खातिर बेहतर सोचत रही बिना अरे ना
और अभी हम आओ तनी अंकुश राजा जी 11 गो गरीब लड़की सन के बियाह करौले तो ओही जी हमो गए रे हां और जी शाये में तनी हमके लेट हो गइल हां न तो हम बहुत पहले आई रहती इसलिए ई शादी में कोनो हम न्योता करे ना बल्कि हमरा अपना खुद ही छोट भाई के बियाह आए परिवार में सिर्फ हम पैदा नहीं की भाई ए जिगिया के जितना लोग बा छपरा के चाहे हमारे मुन्ना भैया हो खस चाहे बुलबुल भैया हो खस चाहे हम उपेंद्र भैया हो खस चाहे हमारे मंत्री जी के परिवार होखे चाहे राम बाबू चाचा हो खस चाहे जितना भी लोग हमरा खातिर प्यार और आशीर्वाद लुटौले बा ओकरा के प्रयास करब के जीवन में हम हमेशा एगो छोट अनुज बन के रह सबके सेवा करी और इस सेवा में हमेशा रही हो